का देखतर कबे से हो आई। आज तो हमार मरद चल गए ना काम करे, वही से इंतजार कर तनी कहिया मौका मिलो। आज अपन देवर बाबा के बोला के ऊ मजा लेना कि का बतावे कि वैसे जल्दी लुगु ना था साड़ी खोल के सूट पहिरनी है, कहनी कि उनका संगे कुंवार वाला मजा ले तनी कुंवार वाला लुक में। वो कहिए से कहत ना कि तनी घरे बोलावा ना हमरा के, कहिया घरे बोलावा तड़ू। उनके देखनी तो एके नजर में प्यार हो गइल। रुको फोन कह के तनी बोलावा तनी। हेलो काजी कहाँ बानी? हम तो घर ही न बनेगी, हम कहाँ जाए। सुनी ना रो खातिर खुशखबरी बा। हाँ कनी हाँ कि आई ना घरे, कहिए से कहत रहनी न कि घरे बोलावा ना, एगो मौका मिल गइल बा आई। अरे बाग जी काम करे चल गइल बड़न। हाँ ठीक बा जल्दी आई। हाँ ठीक बा रखा तनी। ठीक ठीक। बीस 25 मिनट हो गए उनके फोन कइले, लेकिन अभी अब तक ले पता नहीं खे लागल बा कहाँ रह गई न। कनी कि जल्दी आव, इनके पता कब कब दिमागे खराब हो खेला। उन्हीं का ताकत लो है, उन्हें ताकत नहीं क्यों लौकत नहीं खे ना। उन्हीं से ताकत नहीं है। आही फौजी ऐसे पूरे लोग चेंज कर ले बल हो। प्रवे खाती कइले बनी, हमर खाते कइले बल तब का कनी कि तनी कुमार वाला एबार तनी लुक धरे द। तब का औ कहां बानी देखा रहते पहले रउए के तरह से बियाह कर ले रहती, लेकिन बच्चों से बियाह हो गल जौने बोका से कि क्या बताई हम। चाहे द अब ये तो हिचे का बतिया के चलो ना घर में के हुआ जी तो भेंट कर खत में बोललू हो। मतलब यार वो के देख के खाली बोलेनी है का। चलिए हां का कुछ खेलू पिएबू का। हां का देखतर कबे से हो आई। काहे तारा के बोलल रहनी है खाली आरती उतारे खातिर देख खातिर खाली बोलल रहनी है। 2 घंटा हो गल तारा कइले और 1 घंटा देख दे दो तेरा के देखो ते जब के आइल तब के एक टकी एकदम तकल बेल से जना तकबो के हमरा के तू देखल ही नहीं खा ना देखले आज न देखे के मौका मिलल ह। इतना न खूबसूरत बन। अच्छा तोरा के जब अगर बत्ती देखा के हमर अगर बत्ती देखावेला का तारा के बोलैले बानी हम हैं। एके नजर में तोहरा से प्यार हो गइल, हमरा कहनी कि चल एक नजर में प्यार हो गइल बता इनकरा से तो धान कुटवा के भूसी अलगा फेंकवा के चाउर निकलवा ले, लेकिन हे तो पता चलता कि चाउर कहाँ ले धनवो न मुसुकल। चल और तबे के ए हटा ना तार देखला के जरूरत नहीं है। जा निकला तो तू जले चता। तू कैसन बड़ू हो प्यार कर लो मोहब्बत कर लो तब तू करत काहे 2 घंटा 3 घंटा से बैठ के हमर मुंह नहीं रखता रो नहीं खा देख ले का। जब कहता नहीं आ रुकन त जी और देख ले बदा आ रुकन त जी देख ले बदा जब 5 घंटा देखते बड़ा दिन भर देखते रह। हां तारा के बोलेबे न करब तो कल बढ़िया रहला कि तू हुनिए मिलल तौने बढ़िया रहेला। ए केहू आवेला त केतना मजा लेला तू करला। ई बार त एक टकिए निहारत न का जाने का निहारत न एक टके जन तक कब के देखल ही नहीं खन हमरा के एक टके तकले बन। सब मजा किरकिरी हो गइल। हम सोचल रहनी का या के कद न का